अरे चारी गो के पोसी दरी अरे दूधवा पियाई के अरे चारी गो से पेट नहीं चारी गो से पेट नहीं भरे ओही माई के चारी गो से पेट नहीं भरे ओही माई के चारी गो के पोसी दरी दूधवा पियाई के चारी गो से पेट नहीं और एगो माई के चारी गो से पेट नहीं और एगो माई के चारी गो से पेट नहीं और एगो माई के। आओ देखिए 500 रुपये की साड़ी आई 101 रुपये का पुरस्कार हम दोनों सहेलियों को आप श्रीमान जी की तरफ से मिला है। बार बार नमस्ते प्रणाम करती हूँ और नन्हे मुन्ने प्यारे बच्चे की तरफ से 21 रुपये का पुरस्कार मिला है। लेकिन देखिए बात घर के मालिकिन मालिकान लोग से कि अपने दरवाजे सबका सम्मान करे चाहिए। कहा बारे घर का मालिकिन मालिकान लोग माई का लड़की लोग दामाद नाती पोता सभे के हुआ हमारे सिरपा सिपाही जी इनाऊ का मामी रही न हो चारी गो से पेट नहीं भरे एगो माई के चारी गो से पेट भरे एगो माई के चारी गो से पेट नहीं भरे एगो माई के चारी गो से पेट नहीं भरे एगो माई के। लेकिन कहना है जेवन माई पूछे काहे सुखली बहोटी रे ओही माई के बेटा लोगवा दिलवे पे चोटी रे जेवन माई पूछे काहे सुखल बहोटी रे ओही माई के बेटा बड़े दिलवे पे चोटी जेवन माई पूछे काहे सुखली बहोटी रे ओही माई के बेटा लोगवा दिलवे पे चोटी रे जवन माई पूछे काहे सुखल बहोटी रे ओही माई के घर के मालिक दिलवे पे चोटी। लेकिन कहना है क्या बात है भीगला सुतेली अपना हो भीगले सुतेली अपना सुखला सुताई के भीगला सुतेली अपना सुखला सुताई के चारी गो से पेट नहीं भरे ओही माई के चारी गो से पेट भरे एगो माई के भीगला सुतेली सुखला सुताई के भीगला सुतेली अपन सुखला सुताई के चारी गो से पेट नहीं भरे ओही माई के चारी गो से पेट नहीं भरे एगो माई के। चारी गो से पेट नहीं सखी अरे हाई लोग माता बहन लोग हाथों में पैसा लेकर खड़िए रही है लोग देखा और कहता कि फिर विदाई थोड़ी हुई माई को अब बहुत नात रिश्तेदार आई बड़ माई के नहीं हर से लोग भाई भतीजा आयल हुई हो आई लोग बैठल बारे अरे आखिरी विदाई बार बार थोड़ी माई का विदाई हुई। सूरज आयुष की तरफ से हाँ पे पुरस्कार मिल रहा लेकिन कहना है बड़का कहेला जाके छोटका
कहेला जाके छोटका बेरा होटल बजा के तू करे से बड़का कहेला जाके छोटका मेरा जवन खटल बाजले ओकरा से कहा माई के आत्माए गो माई के आत्माए गो तरी से दबाई के माई के आत्माए गो तरी से दबाई के चारी गो से पेट नहीं और एगो माई चारी गो से पेट नहीं और एगो माई के चारी गो से पेट नहीं और एगो माई माई के आत्माए गो तरी से दबाई के माई के आत्माए गो तरी से दबाई के चारी गो से पेट नहीं और एगो माई के चारी गो से पेट और देखिए 51 रुपए का पुरस्कार ई माई